गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब्बे झन के स्वागत हे मोर चैनल रजत गोस्वामी व्लॉग म। मैं उम्मीद करत हूँ कि आप सब मस्त हो, स्वस्थ हो, एकदम जबरदस्त। आज 5 बजे उठ गया हूँ, काबर कि मैं हा आज रोज सोचता हूँ कि एक्सरसाइज करहूँ, कुछ व्यायाम व्यायाम करहूँ ऐसे करके, लेकिन नहीं कर पात हूँ। लेकिन अब 2-4 दिन हो गए उठत हूँ, अब डेली के व्यायाम व्यायाम करहूँ, काबर कि मोर पेट थोड़ा बाहर आत हे, अच्छा नहीं लगत हे। और मैं पहले भी करत रहे हूँ व्यायाम व्यायाम, लेकिन बीच में छोड़ दे रहे हूँ, बहुत दिन हो गए, लेकिन फिर से अब कंटिन्यू जारी रखा। तो संगवारी हो, बने रहा व्लॉग में, आगे का होथे देखे बर। लेके बर आज महामाई म जल बटावत हे, त एला डालना हे हमन ला खेत म। महामाया मंदिर सिलवा के हमर देख सकत हव, हमर गांव के महामाया मस्त टाइल्स लगे हे। ये हरे शीतला माता और ठाकुर देव। ये हमारी हमर गाँव के भगवान महामाया माता। हैं? तो करा। कैसे? तो बताहन बाद में। अरे। ठीक है, भैया महाराज। दे दे भैया। ओते बात है। ओतकर बढ़िया रिहिस हे। कतका? ओतना पानी हे। कैसे बढ़िया? सादा का? लीम डाला, लीम डाला ना। गे हन खेत जल लेके, एला मौली माता से लाथे, वहाँ से लाके यहाँ उ जल मिला देथे महामाई के, अउ पूरा गांव भर म बांटथे, अउ सब अपन अपन खेत म छिंचथे एला, काबर कि एला डाले से ना बीमारी नहीं आवे ज़्यादा। पहिली के मान्यता यही रहिस हे, अभी भी माने लगथे सबके गांव के तिहार, मतलब परंपरा हरे गांव के, सही बात हे। रीति रिवाज। खेत के हाल। सब पूरा। चल, सही, तू ही। तो संगवारी हो, अगर नाली तहु मन ला निकालना है खेत ले, तो ऐसे कुछ बोरी लगा रहा है, तो मिट्टी ह नहीं कटही, पार ह जाए के ते बने रही। जबरदस्त आइडिया है। अगर नाली होही छोटे मोटे तो जरूर ऐसे अपनाहा, बड़े में तो शायद बनही, एकर से मिट्टी नहीं कटे। हो गे ता। संगवारी हो, हमर एक ठा खार म पूरा छिंचा गे, अउ हमन ला जाना है दूसरा खार। हमर टाफे नहीं चलो, हमन ला वो तरफ जाके अभी छिंचना है। अउ कतना मस्त लगत नजारा है, देख सकत हो, सब अपन अपन खेत म आहे छिंचे बर। तो हूँ संगवारी कमेंट करके बताहा तुम्हारे गाँव के खार मन ला, ठीक है? अउ ऐसे रीति रिवाज तुहर गाँव मन म चलथे नहीं, एला जरूर बताहा संगवारी हो, कमेंट करो। खपरी बनिया, ये वाला जाथे पथरिया। अइसने रोड म रेंगे लागथे संगवारी हो, पूरा हालत डोलत, हालत डोलत। कब कोन तीरा बड़े जन भरका जही, कब कोन तीरा ज्यादा चिखला हो जही, कोई हे अता पता नहीं रहे। धीरे धीरे आ जाए लगथे। पूरा पार मन मात गे। मन निंदाई के काम चलत हे संगवारी हो। अउ हमर खेत में आज देखो कतका का का जागे हे, बहुत सारा बन वन हे। महू ल ओतना बन मन के बारे में मालूम नहीं है। अभी हमर खेत म यूरिया डले रहिस हे अउ डीएपी दोनों डाले रहे हन, दवाई डाले रहे हन, तभो ले हाथ देख तो कतना बन दिखत हे, मन ला पूरा उखाड़े लगे हे। एकर सेती धान ह नजर नहीं आत हे, पूरा धान अभी चर दिए हे, हारे गाय मन पूरा चर दे हे धान ला एमा खेत के ला। आज हमर गांव तिहार मनत हे, नहीं तो फिर सब आदमी खेत म दिखतिस, अपन अपन खेत म, दूसरा बनिहार जा रहिस हे तिकर म पूरा गांव खाली हो जाथे, सब खेत म आ जाथे। आज सिर्फ जो पानी छींच के आए, वही बस मन ला खेत म पाबे। अउ आज हमर गांव म कमरछठ भी हे, आज के दिन मानत हे, त हो सकही त ओकरो वीडियो बनाहा संगवारी हो। तो हमर जल पूरा खतम हो गए हे, खाली हो गए बाल्टी हे। हमन सब खेत म छींच के आ गए हन। अब जावत हन हमन घर, घर जाके नहाबो खाबो। संगवारी हो, वीडियो ला लाइक करहा अउ शेयर करहा अउ चैनल ला सब्सक्राइब कर लहा, ताकि अउ जेन वीडियो आवे वाला आप मन ला तुरंत के तुरंत मिले। अउ मया दुलार बनाए रहे संगवारी हो, बहुत दिन बाद फिर से वीडियो बनाए के चालू करे हूँ, सपोर्ट जरूर। संगवारी हो, बहुत दिन बाद आज मैं खेत घूमे आया हूँ अउ अच्छा भी लगत हे तरफ घूमे के, काबर बहुत दिन बाद आत हूँ मैं ह। अउ खेत मन ला देख के बढ़िया भी लगत हे, कैसे होथे खेत मन, का होथे, सब ला समझे, थोड़ा जाने के मौका मिलिस हे, आ जाए होता। तो संगवारी हो, मैं जात हूँ भाभी के मोबाइल ले बनवाए बर। ये ह हमर घर के जेन पुलकित हावे ना, वो ह मोबाइल ला पानी में बुड़ो दे रहिस हे। तो देखवाए ल जात हूँ का का प्रॉब्लम हे तेला। अब जाए म पता चलही कि अब बन जही कि नहीं। ऐसे तो पानी वानी एमा के निकल गए लगथे, लेकिन फिर भी दिखाना ही ठीक है। निपनिया आ रहे, साथ साथ पेट्रोल डलवा ले। पेट्रोल डलवाए के बाद चल गए घर। आज के जतने ही, कल मिलथन।